दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होई मैं तो पराई रे। दिल में बसा के तुझे। दूर हो जाओ मेरे तै। तो मैं कौन हूँ, तन्नै तो बेरा होगा। मन्नै सारा बेरा है कि आप मेरे पति हो, पर मेरी मजबूरी है, मेरा हाथ ना लाओ। तो इसी के मजबूरी होगी? सुहागरात के दिन तन्नै मेरे थप्पड़ मार दिया और नू भी कह है आप मेरे पति हो। पति के लिए ऐसा बर्ताव करया करे? के बताऊं मैं आपने, मेरे पेट में बालक है। जब प्यार किसी और तै करे थी तो मेरी जिंदगी क्यूँ खराब करी, खुद की भी कर ली। मैं के करती, मेरी ना चाली। मैं तो घणी ए नाटी थी मेरे घरक्यां नै कि मत ना करो मेरा ब्याह, पर मेरी तो एक भी ना सुनी, जबरदस्ती करवा दिया यो ब्याह। तो बताओ यार घरक्यां नै, मैं किसे तै प्यार करूँ हूँ। मन्नै तो घरक्यां तै सारी सच्चाई बता दी थी जब अपना रिश्ता हुआ था, पर किसे नै मेरी मानी तो कोन्या। चाह पाणी तो पिए ली जी, छोरी नै और बुला दो। ठीक सै जी, बुलाइए। ए बेटी तमन्ना, ए नैना नै ल्याइए। या है जी म्हारी नैना। कै पढ़ रही है बेटी? 12। घर का काम जाणै सारा? छोरी म्हारै पसंद है जी। उस चीज की चिंता मत ना करो, पढ़ाई लिखाई में, घर के काम में, सिलाई कढ़ाई में, सब में फरवट बना रखी है माँ नै। ठीक सै जी, म्हारी तरफ तै तो रिश्ता पक्का है। पुचकार दी, म्हारी होगी आज तो या। ठीक सै जी। रोटी पाणी तो खा ही लिया जी, इजाजत दो। डट जांदे थोड़ी आना और, म्हारा भी टाइम पास होने लग रहा था। इब तो आंदे जांदे रहांगे। ठीक सै जी। रिश्ता जुड़ गया। राम राम। राम राम। थोड़ा बाबा। माँ। हाँ बेटा। दो बात करनी है मन्नै, आइए एक बार। जा एक बार बूझ ले छोरी के कह। हाँ, के कहती नैना? माँ, मैं यो ब्याह ना कर सकती। क्यों कोनी करणा चाहती तू ब्याह? छोरा पसंद कोनी तेरै? ना माँ, इसी बात कोन्या। तो बात के सै, वा तो बता मन्नै। मैं किसी और छोरे नै पसंद करूँ माँ। हैं? हाँ, और मैं इस घर ब्याह करके खुश ना रह पाऊँ। आए, ये देखण आले आए थे, तेरा रिश्ता पक्का कर दिया, रसमूना कर दिया, इब तै न्यू कह सै? तो माँ, तुमने मेरे ते पहले पूछी भी तो कोन्या, एकदम तो रिश्ते आले बुला लिए। रिश्ता आले एकदम तो बुलाए हैं, जिक्रा तो हो ही रहा था, मुंह फूक्या होंदा तन्नै। कौन सा वो छोरा और कित का सै, बता तो मन्नै। गाम का है माँ। गाम का है? माँ। अक्षय का बापू। माँ सुन। माँ। सुनस के? के बात होगी? बूझ इसनै, कलमुही नै। ये छोरी क्यां ती रोण लग रही है? बाबू, वो मैं। के वो, वो? न्यू कह सै मैं किसे तै प्यार करूं सूं और वो छोरा भी गाम का सै। नाक कटवा दी इसनै। माँ? बोलती क्यों ना? सही कह तेरी माँ। हाँ बाबू। हैं? शर्म कोनी आई तन्नै? हैं? गाम में रो है। तो बाबू, आजकल तो करे लेवैं शहरां में भी तो। जुबान आड़े बंद कर लिए। माँ, डांट लो थारा बेटा नै, मर जाएगी या। के डांट दूं इसनै, बस पूछे ही ना। मैं तो न्यू कहूँ सूं जी, रिश्ता तो करे दिया इसका, इसनै दे दो गेड़े, हम रांद काट दो इसकी। ना भाई। बेटा, ना बिछा इसकी घट्टी, मर जाएगी। मार दे इसने। इस छोरा की जेल हो जाएगी, या तो मर रहा है, मरेगी। तन्ने शर्म नहीं आती नैना, इतना बड़ा काम करके फिर जुबान भी लड़ावे है तू। भाभी, मैं थारे सारा के आगे हाथ जोड़ूं, मेरा उससे गेल ब्याह करवा दो। छोरी, चुप हो जा, इन हाथां ने काट ए दूंगा, करा दूंगा तेरा ब्याह। बात सुन, आज के बाद ये घर तै बाहर लिकड़ गई ना, बाबू। तो पायां ने काट दूंगा, समझ गई? माड़ी ए बात सै, करवाओ ना इसे ब्याह। और सुन ले। काढ इसने आड़े तै। ध्यान रखिए इसका। ध्यान रखूंगी, तो घर तै पां टेकण कोनी दी इसने कित्ते भी, कंचनी ना है। पर बाबू। चली जा, मत ना मजबूर कर मन्ने। छोरा, अपने मौसा तै बात कर, और जितना जल्दी हो सके ना, टपा इसने घर तै। टपा दे भाई, गाम में बेइज्जती हो, इस तै बढ़िया इसने टपाओ। जब कहण तै लाग रे, तो जाके छोरी का ध्यान दे। सारी कमी इनकी रहेगी। फराटा राय। हाँ। कति नाश हो गया भाई। के बात चिट्ठी, इब के खबर लिया तू? खबर सुन दिए ना, तेरी आंख लकड़ा की लकड़ी रह जाएंगी। बता तो। न्यूं के दीदे पाड़ के देखै है, मेरी तो सुन ले। अरे पार्सल आणा है एक। आ लिए तेरे पार्सल है, ये तो लाकड़ी कट्ठी होंगी, को दिन बाद जाए आड़े तै। के हो गया? हो गया के? नैना फंस गई और उसने बता दी कि मैं फराटा ते प्यार करूँ हूँ। मेरा बाप तो जान ते मार देगा यार मन्ने। और उसके भी घणे मारे हैं। Our new बोले, फोन मिलाण दे, फोन मिलाण दे। डट जा, जीता मार देंगे। इस टाइम पर फोन नहीं मिलाया करें। तो इब उसते मिलूं कुकर काका, बात तो करनी पड़ेगी ना। मिल लिए, और हफ्ता भीतर ब्याह करेंगे। नहीं तो गाजा छोरा देख लियो। तू तेरा फोन दे ल्या, तेरे तै मिलाऊंगा। तू यार मन्ने और मरवावैगा। इतने किम्मे कोनी हो। फोन भी बंद है उसका तो यार। घर क्यां ने खोस लिया होगा, कर दिया होगा बंद है। भाई, मौका देख के अर मिल ले, ये बात का सोल्यूशन काढ ले किमे न किमे, नहीं माणस मरण के काम हो जाएंगे। ठीक सै, तू बैठक में चाल, होका भर, मैं आया, पार्सल लियाऊं। होका तो मैं भरूँ हूँ, फिर पार्सल है। तेरे ज्यादा तो नहीं मारी घर क्यां ने? मारे तो हैं, पर घर तै लिकड़ना ही बंद कर दिया। मूसा आया ही हूँ लिकड़ गई बीबी। तो यार, तू फोन फान का ध्यान राख लेती, अपने धोरे राख्या करे। बात फोन की ना है, मन्ने खुद ही बता दी, रिश्ता पक्का कर दिया। अर इब एक ए हफ्ते में ब्याह है, मन्ने ना बेरा, मन्ने ले चाल आड़े तै। नू कुकर लेके चालूं और कित लेके चालूं? थोड़ा टाइम रुक जा, मैं कर लूंगा किमे जुगाड़। इतना टाइम कोन्या, सबने मेरा पेट दिखण लाग जाएगा जब लेके चालेगा के मन्ने? भूल गया तू, मैं प्रेग्नेंट हूँ। यार, मेरे तै ज्यादा फिक्र तेरी रहो है मन्ने, पर तू थोड़ा सब्र कर, तेरे ब्याह तै पहले ले जाऊंगा, इस चीज की गारंटी मेरी। चाहे मन्ने कुकरे अरेंज करना पड़ियो। तू एक हफ्ते ही कह है, जै 2 दिन के बाद होया तेरा ब्याह, तो भी तन्ने ब्याह आले दिन ले जाऊंगा, घबराओ मत। मैं नहीं घबराऊं, घबराहट तो मन्ने इस बात की है कि मेरा जब इब्बे लिकड़ना मुश्किल है, ब्याह आले दिन मैं क्यूकर आऊंगी? बस मेरा भरोसा ना तोड़ी। इब तो मैं आ रही हूँ याड़े, याड़े की याड़े ले चल। रोवै ना, जिस तरह 3 साल तक भरोसा रख्या ना, नुए 3 दिन और भरोसा रख ले, तू मेरी होगी। ठीक है। जे किमे भी दिक्कत परेशानी हो तो बता दिए, मेरे फोन पर ना कर सके फोन तो चिट्ठी आले पर कर दिए, पर इन्फॉर्मेशन जरूर दे दिए मन्ने। इब तो हंस दे, घबरावै क्यों है? इन्ने आराम तै तार ले नै, धूल ठाण लाग रहा। अच्छा, अच्छा, ठीक सै। अक्षय कड़े गया? अक्षय तो सिलेंडर की तसल्ली कराण गया जी, सिलेंडर ब्याह खातर कट्ठे करणे सन। न्यू मिलणे सै, करड़ा काम चाल है सिलेंडर का। तो इब जा तो रहा सै छोरा। बेरा है ना, एक सुसरे 100-200 रुपये ऊपर लाग जाए, आड़े घर ने ना गेर जावे। खामखा टाइम खराब करण लाग रहा। ताऊ। हाँ चिट्ठी। ओ गोड़ी तो मरवा दिया प्लाट में, एक सारा कर दिया है। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा तन्नै। मन्नै तो टाइम ना लागता। अरे ब्याह भी तमनै संभालना सै, मेरे बस की सै कोन्या। ताऊ तू चिंता ना करे, याड़े खड़े पावांगे, तन्नै कमी नहीं लागण देंगे क्याहें की भी। अर वा बांदरी सी कड़ै जा रही है? अरे भीतर सै वा। वा सूटां की कह थी भैणी, कौन सी दुकान पे के रखे हैं, जाणा तो है मन्नै आज। बूझ ले भाई, उसे नै बेरा सै। ले तू भी रोटी घाल दे, खा लूं सूं। बैठो, घाल लूं सूं। नैना, न्यू उदास मतना बैठी रह, रोटी खा ले, दोफारा हो रहा है। भूख ए कोनी भाभी, भूख होगी जब अपने आप ए ना खा लूंगी मैं। पहला बहुत भूख लाग्या करती, इब के हो रहा है तेरै? ठीक सै तो, परांठे सेक दे मेरे ती, एक काम कर, आलू के बणा दिए। ए, इब ती तो न्यू कह थी। भाभी, मन्नै रोटी खाण का जी ना था, परांठे खाण का जी, परांठे बणा दे, खा लूंगी। ठीक सै बेबे, बना दूंगी मैं तो। नैना। हाँ चिट्ठी। मैं भिवानी जाऊं था, गई के तेरी भाभी? किमे कही के फराटे नै, कद आवैगा वो? फराटा नै न्यू कही है, किते सेटिंग कोनी होई है, अर ना किते जगह मिल रही। Our new कर, तू ब्याह कर ले, ले ब्याह तै पाछै मैं देख लूंगा। पागल है के तू? उसनै सारी बातां का बेरा है, फिर भी या बात करे वो। अरे पागल कोनी, मजबूरी है उसनै भी, सारा हांड लिया दिन रात। चिट्ठी, तन्नै अच्छी तरियां बेरा है, ब्याह होणे के बाद किमे भी हाथ में ना रहेगा। तू उसनै कह दे नै, किमे तो इंतजाम करेगा, मैं किते भी रह लूंगी उसकी गेल। बस याड़ै तै मन्नै एक बारी ले जावैगा। उसनै हाथ पां मार लिए सारे, किते जुगाड़ कोनी बण रह्या। अर उसनै तेरे ऊपर भरोसा है, तो एक बार ब्याह कर ले नैना, पाछै तन्नै ले जाएगा। समझ्या कर बात नै, ठीक है? रोणा बंद कर दे, अर मैं जाऊँ हूँ। चिट्ठी, मन्नै बताता रहिए उसके बारे में। कोई दिक्कत नहीं, तेरी कसम, सारी खबर पहुँचाऊंगा तेरे धोरै। कोई बात नहीं, तू टेंशन ना ले, मैं तेरा साथ दूंगा अर तन्नै उसतै मिला दूंगा। सच में, मैं आपकी बहुत घणी आभारी होऊंगी, जो तमनै मेरे ती उसतै मिला दिया तो। बस, रो ना, आराम कर ले। सुणै है के? हाँ बोल, के कह था? 20 एक हजार रुपये ल्याके दे। इब के रह गया? अरे टेंट आले के देणे, हलवाई के देणे, सारे खर्चे रह रहे हैं बतो। ठीक सै, मन्नै तो सोच्या निमट गया, किमे माड़े मोटे बच जांगे पीसे, पर क्या ना बचण देवै था। बाबू, उड़ै चालना पड़ेगा, सारे मान गए, वो छोरा कोनी मानता, इसके थप्पड़ मारे थे प्रतीक नै। क्यां तै भाई, जब उसके बाबू तै माफी मांग ली थी, तो उसकै के दिक्कत होगी? वो छोरा जिद्दी कर रहा है, बोला मेरे पैर पकड़ेगा ना, जद्दे मानूंगा। पैर आपे पकड़वावांगे भाई, थारे ती नाटी थी मैं, ये दारू वाला सांग ना करिए उड़ै जाकै नै, अर प्रतीक घर का के है, ये तो बिगाड़ू सै। तो माँ, ब्याह शादी है, दारू धप्पड़ तो हो ही जाया करै। किमे कोनी होवै, थमनै बिगाड़ना था यो कारण, वो बिगाड़ दिया, क्या इज्जत राख ली म्हारी? कोई बात कोनी, अपणा ब्याह था ना, इब सुलझाणा पड़ेगा मामला। ठीक सै, एक एक के पां पकड़ आओ जा जा कै इबे, राजी हो जाओगे। माँ, ल्यो, चाय पी ल्यो। ले, चाय पी ले अर चल्या जा। तेरे चाचा नै भी कह दिए, दो तीन जणे चालांगे। ले बेटा। ठीक सै। हिसाब किताब पाछै करेगी। ऊ बेगन की जड़ नै लेके गई सै, अर नाटी थी मैं पहले ही, मैं इन्नै ना चढ़ाइयो बरात में। मैं नाटूं था इसती, दारू वाला सांग ना करे, ना करे, बेरा ना किस टाइम ले आए हैं। नैना, जीती रह, 9 महीने बेटा हो जा। रसोई में के करण जा थी? काम करूंगी जीजी, रोटी सब्जी बनानी है ना। अच्छा, दूसरा तो दिन सै तेरा, इब थोड़ी ना काम करेगी। इब तो तन्नै देखण खातर ताई चाची आवैं हैं, फटाफट तैयार हो जा नहा धो कै नै। तैयार तो हो लूंगी जीजी, पर आपकी गेल पहले काम ही करवा दूं। जल्दी जल्दी काम करके फिर हो जाऊंगी तैयार। स्याणी ना बणै, जै किसे लुगाई नै न्यू देख ली तू रसोई में बड़ रही है, तो के कहेंगे? नई नई बहू तै काम करावै है। ना बाबा, हमनै किसे तै ना सुणनी। बतेरे दिन पड़े हैं, इब तो तू बण ठण कै नै जाके बेड पे बैठ जा, घर का काम अपने आप संभाल ल्यूंगी, ताकि तन्नै कोई देखणिया नू कहे कि बहू जमा एक नंबर की लेके आए हैं। ठीक है जीजी। ठीक सै, रेस्ट कर ले। आप जी उदास ना रहा करो। माँ मेरे तै बूझै भी थी, के बात सै, बहू क्यूँ उदास दिखे मन्नै। तो किसे नै किमे शक नहीं हो तो ठीक रहो। और एक बार आप मेरी बात करा दोगे ना, तो मैं हैंडल कर लूँगा सब किमे। ठीक है, एक बारी फोन दे दो फिर अपना। हेलो। हेलो। ठीक हो? नैना? हाँ। अरे यार, मैं तो ठीक हूँ, तू बता, तू ठीक है ना? मैं ठीक हूँ। एक बार भी मेरे ते मिलण की कोशिश क्यों ना करी? अपणा मन तै बात बणा के ना मेरे पे ब्लेम लगाओ है। तन्नै के बेरा, कोशिश करी कि ना करी। तेरे घर के आगे भी दो बार खड़ा होके जा लिया, फिर तू बाहर नै लिकड़े जब तो। नंबर किसका है यो? मेरे हस्बैंड का। अरे तू यार इतने बड़े रिस्क क्यों लेण लाग रही है? तेरे फोन तै मिला लेंदी। सुण तो ले। हाँ। भाई, मैं बजरंग बोलूँ हूँ। हेलो, काट दिया इसने तो, फिर मिलाइए। कट है। शायद वो नू सोचते होंगे कि आपनै बेरा कोनी म्हारे बारे में, पर मन्नै तो सारी बात आते क्लियर कर दी थी। तो उसते भी तो बताते यार पहले। क्यूकर बताती, मेरी तो बात ही ना हुई, बात आज ही हुई है, चाहे ब्याह तै पहले हुई थी एक बार। तू फोन लेणा था तन्नै तो घर नै गलत छोड़ आई तू, तेरे फोन तै तो बात हो जाए। फोन तो घरक्यां नै उसे टाइम खोस लिया था जब मन्नै बताई। चलो कोई बात कोनी, दूसरा फोन तै करांगे, हैं? अर टेंशन ना ली तू, मैं हैंडल कर ल्यूंगा। ठीक। आजा, मैं और भी बाट देख दूँ कित गए। हम तो कहवां थे जी, आराम तै ब्याह कर लेंगे, फिर वो ए कोनी माने, बोले हफ्ते भीतर करना पड़ेगा। वो पड़ोस में कोई बूढ़ी बीमार हो रही थी। फिर वो भी के करे, मजबूरी थी बेचारा की, तावळ तावळ में ब्याह करना पड़या। तो हमने भी टिकट बनवा ही ली थी, आए जांदे। मैं तो जी वो बाट टालण एक भी ना कर पाया। लाडली भाणजी थी, मन घणा ए था, फिर आ कोन सक्या मैं तो। इब मन करया जी, मैं तो इब मिलण आ गया, फेटण आ गया। ठीक करया जी, आगे तो। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, एक दो दिन डटो थम। ना जी, इब डट्या कोन जा, छोरी नै अर बटेऊ नै उड़ै ए बुलावांगे इब तावळ में। कोई बात ना जी, रोटी पाणी बनवा दी हूँ, सुथरी ढाल खा पी के फिर जाइयो। ना जी, रोटी पाणी के छोरी के घर का खाया करें, रोटी पाणी का। कड़े पुराणी रिवाजां नै पकड़े बैठे हो जी, आजकल तो बेटियां का खा ले सैं। ना जी, ना जी, ना, ना, रोटी पाणी कोनी। अक्षय। के हो गया माँ? रुक बेटा, कड़ै जा सै तू? तै भी माँ, माँ चालते नहीं बोल रही। भैणी जा के आऊँ। भैणी जा के आओ, एक काम करिए बेटा। के मंगवाओगी? मंगवांदी किमे कोनी बेटा, न्यू कहूँ थी आमदा बेबे नै लियाइए तू। क्यों माँ, क्यां तै ल्याणी है? के होया बेबे कै? अरे होया किमे कोनी भाई, रोवै थी फोन पर, उसका जी कोन लाग रहा बेटा। के बात माँ, आड़ै ल्यावां तो लाग जा जी। भाई, नया नया घर परिवार मिल्या सै उसनै, कोन लाग्या होगा, दो चार दिन हांड जाएगी बेटा। या ही बात समझाना चाहूँ माँ, एक बार ढंग तै उसका जी लाग जाए ना, उसके बाद में लियावांगे ना, उसनै फेर लियावांगे आड़ै, फेर उसका दो दिन बाद यो ही तमाशा, फेर के करेगी? देख ले भाई, मैं तो न्यू कहूँ थी, मखा हांड जा, फेर ना ही मानता तो टाल कर दे बेटा। मानने वाली बात तो मान लियो माँ, तो उल्टी बात करे है। ओड़ै तै काम चलेगा उसका ही। काम तो उड़ै तै ही चलेगा बेटा। ए माँ, ओड़ै तै चलेगा ना, ओड़ै तै चलण दे। अर घणी बात ना करे यार फोन पर उसतै। ठीक सै। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है। इस नंबर तै मिला। राजू का मांग के ल्याया एक बार। अर उसतै पहले न्यू कह दी, मेरी बात सुण, फोन ना काट दिए, नहीं तो काट देगा खामखा। हेलो। हेलो फराटा, फोन ना काटिए, पहले मेरी पूरी बात सुन ले, तन्ने मेरी कसम लागे है। हाँ, बोल। मन्ने बजरंग तै सारी बात बता दी। रे पण यार, तन्ने वो ही काम कर दिया जिसका डर था, के जरूरत थी? किमे बात ना है, ये अपनी गेल है। नैना, तू पागल है, जमा पागल। ये है, जे जिक्रा ना करे, तू भी बताइए ना, बड़ो चपलोगे तेरे पे बात काट दा होगा यार। तू समझ थोड़ी ही इतनी बालक बुद्धि को क्रॉस कर यार तू। मैं बालक बुद्धि आली ना चलाती, मेरी बात सुन ध्यान तै। तू मेरी सुन, तन्ने मेरी कसम लागे जो बताओ तो। फराटा, सुन तो ले, इब ये तेरी सारी बात सुनने लाग रहे हैं। भाई, भाई, कोई दिक्कत कोनी। अर मैं समझूं तेरी फीलिंग यार। अर नैना नै आंदे बता दी थी, तो मन्ने सोच समझ के यो फैसला लिया है, थमने मिलाऊंगा। अर नैना बतावै है, इसका बच्चा भी है तेरा, तो भाई घबराओ ना, इसती भी कह दी थी मैंने, पूरा साथ दूंगा थारा। धन्यवाद, धन्यवाद यार। आजकल प्यार नै समझणिये हैं कित, लेकिन भाई देख, तू जो भी है, ना मैं तेरा दुश्मन, ना तू मेरा। अगर देख, तन्ने इसी कुछ किमे सोच राखी हो ना, तो पहले ही बता दिए भाई। देख, बच्चे का भी सॉल्यूशन है, तन्ने बेरा है, चाहे या पैदा कर देगी, मैं किते और पाल लूंगा, पर इसा नहीं होगा यार, मेरे माँ बाप का एक ही हूँ मैं। भाई, जै इसी बात होंदी ना, तो आज मेरे ब्याह नै हफ्ता होण हो रहा है। इसे घर नै छोड़ आऊँ इसने, अर तन्ने ही बुला ल्यां। फिर मैं न्यू सोचूं हूँ, क्यों किसे की इज्जत उड़ाई। तो भाई, मैं यही चाहूँ हूँ, कुछ सोच समझ के समाधान हो जाए। धन्यवाद यार। और बात सुन। हाँ। ये भी जिस तरह इसका गड़बड़ सी चाल है, तो मैं अल्ट्रासाउंड कराण आऊँगा इसका, तो तन्ने बता दूंगा आज ही है। हाँ, ठीक, ठीक है भाई। चलो, ठीक है। ठीक, ठीक। मैं आपका हाथ जोड़कर ना। किमे जरूरत कोनी हाथ जोड़ने की। ठीक सै? अरे, उदास नहीं कदे भी, खुशी खुशी रहणा करें, हैं? अर न्यू भी कहा करें, जिसका पेट में बच्चा हो ना, उसको पूरा असर पड़े है, तो सही रहणा है, ठीक सै? रोटी खा आऊँ मैं, रसोई में धरी होंगी। हाँ, घाल राखी है। कल के सारे वादे आज टूटने लगे। जीजी। हाँ नैना, क्या हो गया? मेरे ना बहुत जोर तै पेट में दर्द हो रहा है। वो भी घरां कोनी, अर बाबू खेत में जा रहा है। तो जीजी, थारे देवर धोरे फोन कर द्यो, वे दिखा ल्यावेंगे भिवानी। नैना, तन्ने बेरा तो है, 6 बजे तै पहला वो ड्यूटी पे तो आवे ही कोनी, वो आणे ना देवे। मैं माँ तै कहूँ। माँ, माँ, आइए एक बार। क्या हो गया? माँ, नैना के पेट में दर्द हो रहा है, मैं इसने भिवानी दिखा ल्याऊँ। गुंजन, तू पागल हो रही है बेटी? थोड़ा मोड़ा दर्द में भिवानी ना ले जाया करें। वा फाकी धरी है, वा दे दे इसने, अर ना तो सतीश डॉक्टर धोरे फोन कर दे, तेरे पै नंबर सै, वो आ जाएगा। माँ, जे किमे फाकी का दर्द ना पाया तो, और कोई बड्डी बुड्डी बीमारी होगी तो? इतनी बार में कड़ै बीमारी होती, हो जाएगा आराम। जा बेटी, आराम कर ले तू, लेट जा, चल। मैं फोन कर दूँ फिर डॉक्टर दे दे तू, उसमें सारी चीज हो सै। चल। नैना, शाम की बाट देख ले बस। ठीक है जीजी। बैठ जाओ। मन्ने भाई घणी कोशिश करी थी। अच्छा। मखा ले आऊँ भिवानी, तो मेरली माँ मानी कोनी, न्यू बोली आड़े दवाई दुवा दे। तो भाई साहब, और किमे काम की कह गया जो? न्यू कोनी आण दे, नया नया ब्याह होया है, तो तैं समझ, मैं एक काम करूँगा। हाँ। इसने दिखा, काल भेजूंगा उड़े। अच्छा, घर नै आगी के? हाँ, घर नै भेजूंगा तो देख लियो, हैं? ठीक है भाई साहब, मिल लूंगा। एक बार उड़ै तै चाले तो फोन मार दियो, फिर मैं अड्डे पे मिल जाऊंगा। चलो, कर दूंगा फोन, ठीक। धन्यवाद भाई साहब। ओके। ठीक है भाई साहब। मेरी बुराई करनी पड़ेगी, जरूरी है। फेर के घरक्यां तै झूठ बोलूंगी मैं? तो के इलाज है? झूठ नहीं बोलोगी तो बात बणे भी कोनी। कह दिए दारू पीवै है। और हाँ, सब तै बड़ी बुराई जो कोई सुण ही नहीं सकता। के? न्यू कह दिए, शुरू वाली रात नै किसे लुगाई तै बात करे था और मन्नै फोन पकड़ा इसका। पर थम तो जमा भी कोनी इसे। तू मेरी बात नै समझ नै ना, जै न्यू नहीं करेगी ना, तो मेरे तै दूर होणा कोई कारण तो होणा चाहिए। घर के न्यू सोचेंगे या ए गलत थी। अपणे पाप छुपाण ताईं मैं आपनै गलत साबित कर दूं, या तो अच्छी बात ना है। अरे फिर के बात होगी तो? तन्नै बेरा मन्नै बेरा, अर गलत साबित न्यू थोड़ी होया करै। ठीक है, मैं उसकी होणा तो चाहूँ थी, पर जिस ढाल भगवान मन्नै रास्ता दिखाण लाग रहा ना, इस ढाल नहीं। आ जाइए। हाँ बेटी, तू एकली क्यूकर आई? तो फोन कर दिया, रिक्शा नै घाल दियो और मैं लेण खातर। मन्नै न्यू सोची माँ, मैं चली जाऊँ, क्यों दुखी करे भाई। अच्छा, न्यू बता तो, तू ठीक तो सै ना बेटी? के ठीक सूं माँ, जिस दिन तै उस घर में जा रही हूँ ना, एक दिन भी सुख की रोटी ना खा ली। क्यों ए? क्यों के बाबू, दिन रात पीवै है वो, अर पी के फिर मन्नै पीटै। अर ऊपर तै ब्याह आळे दिन भी। फिर ये बात तन्नै मेरे तै पहले क्यों ना बताई है? मैं जाऊँ है? बाबू, तन्नै मैं के के बताती? जिस दिन का ब्याह था ना, पहली रात नै भी वो घर नै ना आया, किसे और छोरी धोरै था। मैं क्यूकर बर्दाश्त कर लूँ बाबू? किसे और छोरी गैल? नैना, तू के कहण लाग रही है? वो तो इसे दिखे भी ना थे। भाभी, इंसान के चेहरे पे ना लिख राख्या कि वो भीतर तै कितना काला है। इतने दिन घुट घुट के क्यों जीवै थी बेटी? फोन करां मैं, एक दिन भी कोनी छोड़ूं और तन्नै उड़ै। और के करती माँ, थारे पे तो मैं बोझ हो रही थी ना, पर हाँ, ईब मैं छक ली, थारे आगे हाथ जोड़ूं, मन्नै जहर दे के मार दे बाबू, बर्दाश्त ना होती मेरे पे। हे बावली। मानूं, मन्नै एक गलती करी थी, उसकी सजा इतनी बड़ी। बेटा, तू इसी बात क्यों करण लाग रही है? तन्नै बेरा ना, तू ना ज्यादा पाल रखी हमनै। तू चिंता मत ना करे। नैना। मैं जाऊंगा उड़ै, समझा के आऊंगा। क्या दरवा, क्या हो गया बेबे? अरे किम्मे कोनी होया। ताई, किमे होया भी नहीं, अर फेर रोण लाग रही। आपां राजी खुशी सारे, अर इस छोरी के आंख्यां में आंसू पड़ण लाग रे। किमे तो बात होगी। कोनी भाई, आसंग कोनी इसकी, न्यू सिर स्यार में दर्द सै इसका। फिर दवाई गोली दवा दो। दिवावां। ना देवर। चिट्ठी। हो जाया करे घरां में बात। चल नैना भीतर। किमे ना, बस न्यू घर के धोरै ना जी सा ना लाग रहा था। आजा भीतर आजा, चल। और चिंता मत ना करिए किसे चीज की बेटा। सही बताऊं नै, जे कोई भगवान की जगह बिठाणा पड़ै ना, तो वो बजरंग है। बिल्कुल, घणा अच्छा आदमी होगा, है ना? बहुत घणा। जो कुछ भी है ना आज, उसकी वजह तै है। जे तेरे तै मिल भी पाई हूँ, तो उसकी वजह तै। उन्नै मेरा बहुत घणा ख्याल राख्या है। मेरा बालक पेट में है कि गिरा दिया? किसी बात करे है? ना, मन्नै सुनी है, जद प्रेग्नेंट हो ना, तो धणी बीर नै थोड़ा अलग-अलग रहणा पड़े है। थम तो कोनी रहे होगे? तेरा दिमाग खराब हो रहा है के? तन्नै नू बेरा किस पे इल्जाम लगावै है? वो तो देवता जैसा आदमी है। जब तै उसनै अपणे रिश्ते के बारे में बेरा लाग्या है ना, उसनै आँख ठा के भी ना देख्या मेरे कानी। चल, वो तो देवता इंसान है, तू अपणी तो बता, तू देवी बणी के ठा दिया घूंघट? तन्नै मेरी गेल 4 साल रिश्ता राख लिया, तू आज ताईं मन्नै समझ ए ना पाया। इतनी गंदी सोच होगी के तेरी? सोच मेरी तेरी बातां नै बणा दी। जो भगवान तन्नै मेरे में दिख्या करदा, आज तन्नै उसमें दिखे है। मेरे स्यामी बैठ के तू किसे गैर मर्द की बड़ाई करण लाग रही है। या चीज किसे के बस की होंदी ए कोनी। मैं मानू हूँ तन्नै बुरा लाग्या है कि मन्नै उसकी बड़ाई करी, पर तू खुद सोच, ऐसा कौन सा पति है जो अपनी पत्नी के प्यार तै खुद मिलवावेगा उसनै? याए मैं समझाना चाहूँ तन्नै, आज के इस कलयुग में ऐसा कोई भी कोनी। सारे जिस्म के भूखे हुए हैं और उसनै हरामखोर नै तेरा मिल गया, उसकी ओड़ तै खत्म। इब वो किसे और तै प्यार करता होगा, उसतै ब्याह करेगा। इसी कोई भी बात ना, तू क्यों ना समझ रहा फर्राटा? मतलब लिकड़्या पाछे सारे लात मारया करें, तेरे समझ में कोनी आंदी बे। उसका मेरे ते कोई मतलब ना था, उसने सिर्फ मेरी मदद करी है, तू क्यों ना मान रहा? कौन सी मदद? जिस रात उसके घर ने तू ब्याही गई थी, उस रात की मदद की बात करे के तू? मन्ने भुलाण खातर उसने खुद का सहारा दे दिया होगा, उस मदद की बात करे के तू? उसने किसे का सहारा ना दिया। अपनी धक्का मत मार, नी सपोड़ मारूंगा। तू अपनी हद में रह के क्यों ना बोलता? तू चाल ले, मेरे लायक सै ए कोन तू। लायक तो तू कोनी मेरे, मैं ही पागल थी जो मैंने तेरे बारे में सोची। एहसास घटिया किते का। नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। कर दिया काम तन्ने फिर? और धमका दी साली, अड़ंगा पल्ले पड़ गया था यार। बावला है के? तेरा प्यार था सच्चा यार। प्यार? पराए मर्द धोरै सो के आ री है, उसके जिस्म में तो उसकी न्यारी खुशबू उठ रही थी। अर फिर वो बालक तो तेरा था। फिर पड़्या रहेगा सुसरा। बावला है के? बालक तेरा, पापा और किसे का होगा? कह लेगा, के धार मांगेगा म्हारे पे, अपनी इसी तिसी करावे है दुनिया, वो भी हांडी जागा नुए। अर जब तड़कै डीएनए टेस्ट करा लिया उनने, फंसेगा ना, जेल में पां मारेगा। अर तो उसका किमे समाधान भी कोनी भाई। अरे समाधान है, समाधान सै। 70 ढाल की गोली चल रही है, घोल की दे दे, हफ्ता भीतर बालक खत्म है। 420 तो भतेरा बणै तू, पर बणना आंदा कोनी तन्ने। ये किट बोल्या करें इन्ने, अर ये नु मिलै कोनी हरेक किसे ने, बैन है। अरे तू मन्ने फद्दू मान रहा है के? शाम तै पहली गोली मंगवा दूंगा, मामा आला छोरा का मेडिकल स्टोर रहा। फिर यार, उसने धमकाया ही मैं, वा बिनौण कोनी माने। कोई बात कोनी, एक बार प्यार तै बोल लगा ना, वा मान जाएगी ठीक सै। बर्फ बरगा काम है इन छोरियां का, जब ये पिघल जाएंगी। ठीक सै, तू किट का जुगाड़ करवा, मैं नहा लूँगा आप पे। तड़के सवेरे मिल जाएगी तन्ने। ठीक है, ले, रुपये ले जा। कोई बात कोनी, तेरे मेरा किसने बांट्या यार? भाई, तू दे दिए खामखा ने। देखो चौधरी साहब, मैं तो यही सलाह दूँ हूँ, नया नया ब्याह होया सै, अपने छोरे ने कहो थोड़ा ठीक ठाक रह लेगा, ना तो घर उजड़ते ना वार ना लाग्या करे। के कहना चाहो आप? मेरे समझ में कोनी आई। मन्ने सुनी है जी घुट्टी सुट्टी ले हो, और गलत भी सै। कौन कहे जी आपने? मेरा छोरा तो घुट्टी सुट्टी लेणियां के धोरै भी ना बैठता। आप तो पीण की बात करो हो। नहीं, फिर मेरी छोरी झूठ बोलेगी? वा रोंती गई है घर ने और सारी बात बताण लाग रही। इन आंख्यां पर पट्टी खोल लो चौधरण। खुल रही हमारी तो पट्टी, जाम राख्या हमने, हमने ना बेरा म्हारी औलाद का। डट जा एक बर, वो रात नै घर नै बड़ै है, तन्नै मुंह सुंघा के जागा के मैं पी रहा हूँ। बहू ने किमे देख्या होगा जिद्दे कहंदी होगी। तो बाबू, ब्याह तो ईब होया है, पहले तो अपणे गेली रहा करता, कदे शिकायत कोनी आई। ओ भाई, आजकल के बालकां का किमे कोनी बेरा, कोई गलत राही पे चाल पड़े, अर समझावांगे जी। समझा दियो चौधरी साहब, अर मैं भी हलीमी तै न्यूए बात करण लाग रहा हूँ, क्यों कई माँ बाप इसे हो सैं, अक कान तै फिर छो म्ह आवैं, किमे किमे कहवैं, तो बस देख लियो आप। तो ठीक सै जी, जै इसी ए बात सै तो आपने बता दी, हम समझ गए। तो मैं भी छोरी की आंख्यां में आंसू ना देख सकता जी। इसी किम्मे बात कोनी जी, नई नई आई है, ढलण में थोड़ा टेम लागेगा, बाकी दुख कोनी इस घर में थारी बेटी ने, उसने तो सारे पलकां बिठा के राखे हैं। इस बात का उलाहना कड़ै दूँ जी मैं, अक आप ध्यान ना रखते, पर फिर भी बीर नै तो मर्द का ए सहारा हो है। दिक्कत ए ना मानो जी, मैं दाऊं बिठा के पूछूंगा, अर जै गलती पागी, खूसड़े मारूंगा, आगे तै किम्मे गलती नहीं करेगा छोरा। सही बात सै। अर म्हारे बालकां बरगे तो बालक ना मिले जी किते भी, ब्योहे भी ना जामां मेरे बालक किते। न्यू है जी, स्वभाव समझद्यां टेम लाग्या करे। मन मानना भाई, काम धंधा के चक्कर में उसका दिमाग खराब हो रहा हो, उसने के बेरा के समझ लिया हो। कोई बात ना। अरे बाहर की बातां नै बाहर छोड़ के आओ जी, अर घर में ल्याण की के जरूरत है? कोई बात कोनी, छोरे में बालक बुद्धि है जी, समझावांगे। दोनों ए बालक सैं, छोरे में के, बहू भी इसी है, छोरा भी इसा है। एक बात बताओ, इसी ए बात थी, थारे ती बताई, म्हारे ती बतानी थी उसने। और पीर में बेटी एक एक बात बताओगी ना जी, तो वा पूरे ना पाड़े। कोई बात कोनी, उसने भी इतना ज्ञान सै, सीख जाएगी धीरे धीरे। तो आड़े तै घरां गई। तो के बात होगी माँ? उसने इन तै बताई, हमने बता देंदी। और तो घणा बखेड़ा ना बनावे। कोई बात कोनी जी, थारे तै बताई, मेरे तै बताई, एक बात सै। और मैं आ गया, मैं के न्यारा सूं के? ना जी, वो तो अच्छी बात है। ये के लड़ैं हैं, पूछैं हैं ये तो। जा रे, चा चू पी के उसने। ना, ना, चा पानी रहने दो जी, जो काम, भाई, यो काम आया था मैं। फिर बैठो तो, कित जाओगे? छोरी के घर का कड़े पाणी पिया जा सै। पाणी ना पियो, जा रै होक्का भरवा ल्या तेरे ताऊ का तै। ठीक सै, जाऊँ। और के? अर आज तो डट जाओ जी, कोई बात ना, इतने दिन में तो आए जो आप। घर में फसल बाड़ी ठीक सै? के ठीक सै जी, बालक ठीक रह जाए बस, हमने और के चाहिए। ठीक रहेंगे जी, आड़े की चिंता ना करो।